राम राम, राम राम बेटा, राम ही राम है। और थारे पीपल पुन्यू की बात कहूँ। एक सेठ सेठाणी हा बेटा, सेठ सेठाणी हा नी पुत्रा हा आपणा। वे पीपल सींचण जावता, पीपल सींचण जावता वैसाख को महीनो, सतजुग में पीपल आख दूर ही लाता। जब वे सींचण जावता, आवता तो थक जाता। और सेठाणी कहे के, के करां के थक जाऊं, आथण आऊं जणा हुवे कोनी कीं, अंजन पाणी करां तो ये ऐन थक जावां। के सेठाणी थक जावां तो के करां फेर बे? के माया घणी है, माया को आपां के करस्यां? आ माया लेगी अर कठी जाओ तो कोई है जको कर गया हो। और वे कचो घाल दे भाई, तो अब कोथली में माया घाल दी, आटो घाल दियो। पहली आला बामण बेटा आपका हाथे पोर जीमता, दूसरा को खावता कोन। गयो तो भाई भगवान को ले नाम है, ए बामण तो बापड़ो बैसाख के नाम पर बीर हुयो। बीर हुयो तो चालते चालते नगरी आई, नगरी आई, दिन छिप गयो। दिन छिप गयो, टाबर टोली छोरियां खेले बापड़ा, पहली घणी खेलती, तो छोरियां खेले घर मटिया तो आपका मांड मांड गी से। इनु दिन छिप गयो, गुदड़को होयो और टाबर तो देख कर बोल्या, "अरे, ओ केड़ा कुण आवे है? अर भाई दौड़ दियो, चालो।" जमा तो सगळ्यां दौड़ दिया। मैं तो दही दुपड़ियो दौड़ गए, बीर हुई ना, एक बण बापड़ी कोन दौड़्या। के ना भाई, मांडेड़ा घर कदी दौड़्या के, क्यां में दौड़ो? के ना भाई, मैं तुम्हारा दौड़स्यां। बां दौड़ दिया, बण दौड़्या कोनी। और छोरियां से बीर हुई आपगी घरे जे, घरे जे तो वो सेठ तो बी छोरी गई लारे बीर हुयो। बे आ छोरी स्याणी है, ए दिल घर कोन दौड़्या। बीर हुयो तो भाई बस गयो जणा आगे देख कर बोल्यो, चौकी पर जा ओटियां पर बैठ गयो, पहली ओटियां होता बेटा, ओटियां होता जणा बा तो माँ उठ गई। अर के माँ बारे तो एक के वटाऊ आयो है, अर बारे बैठे ओटियां पर। है क्या ये ओटियां बैठे न माँ आई, आई देख कर बोली, राम रमी करी। अर के महाराज, माँ आज अठे क्यों बैठ्या? आ भाई माँ आ गयो, माँ आ गयो जणा भाई, रोटी पाणी को टेम होयो, जणा भाई करे रोटी पाणी जणा भयो, सेठ देख कर बोल्यो, भाई, मेरो मेरे कन्ने आटो, अर थे मेरे आटे की रोटी पोइयो, थारी कोन जीमो। जण देख कर भाई बा कोथली दे दी, दे दी तो भाई छोरी छाणन लागी आटो। अरे कर बोली, माँ, इमें तो आटो ते थोड़ो की कोनी माँ, इमें तो मोर, रिप्या, गन्नी, कोथली भरी पड़ी है। भाई बा बूढ़ड़ी लेर बीने पाछी दे दी कोथली, हे महाराज, आ ल्यो थारी, मैं म्हारे आटे की रोटी कर देस्यां। कोई बात कोन। कोई वो देख कर बोल्यो के, थारे तो रिप्या में निराई के तो माया ल्याया हो। के वो के ल्यायो माया? के मैं छोरे को साग करण जावो। जणा के रिप्या तो कोथली में घाल दिया। के देखो साग करण जाओ, आपणे घणी छोरी रही, के अच्छी देख कर ले लियो, ले लियो, देख कर बोल्यो, छोरी तो ले लियो, पण भाई मैं खांडे सागे, फेंटे सागे फेरा देर ले छूं। छोरो मेरे दिसावरां पढ़े। के कोई बात नी, पढ़े कने आई सी, ले जाओ। तो भाई बण तो सेठ तो आपको फेरा भाई दे लिया और ले गयो। ले गयो जण आगे गया जण वो तो ले गयो, बापड़ी राजी हुई। ले भाई ले तो आयो। सेठ देख कर बोल्यो, सेठ बामणी बेटा नाम दो ही बोलता, बावड़ का बामण को कह का सेठ को कह। जणा भाई बा देख कर बोल्यो के ले तो आयो सेठाणी, बेटा म्हारी बहुआं रहणी भाई, देखो भगवान है, के कोई बात नी, भी आया। आछी सेवा करे बांगी, दोनां की, सासू ससुरां की सेवा करे, पगी चंपी करे, पाणी तातो घाले, गाबा धोवे, नुहावे, धोवे, बापड़ा देख कर बोल्या भाई, टाबर तो आछो स्याणो आयो है। स्याणो आयो रा देख कर बोल्या, पीपल सींचण दे। तो मैं तो काम धंधो कर गए, रापी चावल और मूंग रला गई और मेल दिया। के आ ले बेटा, पलिंडे को तो पाणी ना निवड़न देई, और चूल्हे को बास ना बुझण देई, अर बेटा, आ तेरी चुग गे चावल मूंग, अर खीचड़ी बणा ली आपणे, और कठी जाई ना। तो बा बापड़ी क्या मीजे, पाणी को पलिंडो भर्यो पड़्यो रे चूल्हे में, बास्ते बूझण कान दिए, चानणो राखे। बे आवे सासू ससुरा, तो 10 पांवडा जार बाने पग चंपी कर ल्यावे। ल्यावे जणा देख कर बोल्या, सेठ सेठाणी दोनों आपसरी में बात करे। के भाई टाबर तो स्याणो आयो है, वा दिखाण किता दिन। जब करते करते आपगा आथण पग चंपी करे, दाबे बाने, जिमावे, जुठावे, सेवा करे। सेवा करे भाई, एक दिन करते करते कुदरती भाई चूल्हे को बास्ते बूझ गयो। बास्ते बूझ गयो, तो अड़ोसण पाड़ोसण तो बेटा करे ही। कह देखो ये, देखो आपणे तो बेटां की बहुआं है, जामेड़ेगी, अर तो ही कित्ता रोळा करे रो रे, अर आंगे देखी कित्ती सेवा करे, अर बोले कानी आ, एक हाथ को ओलो अर बोले कानी बीनणी। बा कुदरती बास्ते बूझ गयो, ल्यावण गई पड़ोसण के घरे, ले ढकणी ल्यावण गई, हे भाई बास्ते घालो, मेरा सासू ससुरा आसी, अर मोड़ो हो गयो। कह देखो ये बेटा मारी बहू डरे, म्हारे तो बेटा आली कान डरे, क्यां में डरे इत्ती? के थूको मुंह में क्यों कोनी, बेटो आंगो धिसावरे पढ़े? के पढ़े। ए तो बेटा जलम गा ही बांझड़ा ही आ। हैं, ए क्यांगी बांझड़ा ही आ, वांगे बेटो पुत्र कीं कोनी, धिसावरे तने कह गे, ए ब्याह ल्याया। आज नी तू है जके अंधेरो राखी, दिया बाती ना करी, अर तेरी रसोई पाणी बणावे जी फीकी करगे अलूणी, अर बणा देई। ए कहवे जणा कह दे भाई, हूँ तो सदा ही अलूणी रूं, थाने आज अलूणो लाग्यो। ओ भाई बारली पून लाग गई, लाग गई। ले बास्ते घरे आई, घरे आई तो भाई रसोई पाणी बणाई, कोई अंधेरो, कोई दियो न बाती कीं कोन कर्यो, कीं कोन कर्यो। सागे टेम आया भी जाग्या जणा डिके, अर चाले होळे होळे। कह देख मैं तने कह्यो नी, आज पराई पून लाग गई। अर बेटा मारी बहुआं को खटावे नी। जण बण पाड़ोसण कह्यो के तने सातवीं कोठड़ी की कुंची दे के? के भाई सातवीं कोठड़ी कुंची तो कोन दे, अर और तो सो कीं मेरे कने ही है। के तो बे जावे नी आज, जणा सातवीं कोठड़ी की कुंची ले लेई। जणा वा पून लागी, जणा वे सेठ सेठाणी देख कर बोल्या, आज बारली पून लागी सेठाणी, अब क्यूकर हुसी बेटा मारी बहू, कूकर परोटस्यां। आज ये जणा करता करता अफसोस घरे आया, घरे आया तो आया आप ही पाणी लियो, नावा धोई करी, कोई दियो न कोई बाती। सासू क्यों रहीजे बेटा, ससुरो तो आपणो को बोले नी। सासू कह दियो, बेटा, आज तो अंधेरो ही पड़्यो है, चानणो कोन करियो बीनणी? के थाने तो आज चानणो लागे के, अंधेरो लागे के, अर हूँ तो सदा ही अंधेरे में ही रहूँ। अर थाने आज अंधेरो कूकर लाग्यो? सासू कान बोली। सेठ देख कर बोल्यो, अबे कोन बोल्या। नावा धोई कर ली, जीमण लाग्या। जीमे जणा अलूणो ही साग, अलूणी ही रोटी। जणा देख कर बोली के बेटा, आज तो फीको ही साग है, फीकी रोटी है बीनणी। के थाने तो आज ही फीकी लागे, हूँ तो सदा ही फीकी ही रहूँ के। अर थाने तो आज फीको लाग्यो। सासू कोन बोली बापड़ी। तो दोनों जणा आपसरी में देखे, सेठ सेठाणी कानी झांके, सेठाणी सेठ कानी देखे। के सेठाणी, मैं तने के कह्यो, माया तो घणी है घरे, बठे बेटा मारी बहू रहणी मुश्किल है। हाँ, देख कर बोल्या भाई, दिन गए तो ना दोगी बापड़ा, जावण लग गया। जावण लग गया, जणा बा कहे, के चाल्या किने हो, सातवीं कोठड़ी की कुंची दियो। सासू देख कर बोली, आ ले बेटा कुंची, कुंची खातर क्यों लुखो खावे, आ कुंची तेरी है, ले ले। दे दी, दे दी। सासू ससुरा उठ गया, उठ गया तो लारूं बारता खोले, खोले तो एक खोली, दो खोली, तीन खोली, चार खोली, पांच खोली, छठी खोली, सातवीं खोली के तो देखे तो पीपळ तुलसी अर बिड़लो आपको इतो फूटरो, अर उगरिया हरिया खड़िया, एन बार बार दूब घणी, दूध दही की तलाई बगे, अर पद में पलाथी मारेड़ी, माला गातेड़ी भगवान की, गळगे मां बजंती माला, माला फेरे पद में पलाथी मारेड़ी, आंख मीचेड़ी, माला राम, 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 राम करे। बा देखर बोली, क्याड़ खोल रे, के अठे बैठा के करो, थारा माँ बाप तो आपड़ा तरसे, बाहर आओ, अर थे अठे बैठा। इयां बारे को आऊं नी, मेरी माँ बजारसी, बजार की लेसी, जणा मैं बारे आस्यूं जल्दी। बा भाई क्याड़ जड़ पाछी आगी, आगी बारे तो ओढ़ी, पेरी, नहाई, धोई। अर बेटा काम करे घर को घणो ही। काम करे तो भाई घर तो अनंत चाव गयो। अर जी लाग गयो बापड़ी को तो भाजी भाजी धंधो सो कर लियो। अर भाई रसोई पाणी सोणी बणा ली। भाई 10 पावड़ा जागी, पग चंपी करी, सासू ससुरा ने घरे ल्याई। देखर बोल्यो सुसरो, के हाँ, चाली आवे भाजी बापड़ी। और तो के सेठाणी, माया है बापड़ी, माया आली कोठड़ी खोली है। माया देखर जी टिका लियो। दोनों राजी हो गया। के ले भाई, क्या प्रीत बापड़ी टिकायो ही है। आ गया, घरे आ गया तो आपका दियो बाती चानणो, तो घर के मां से तन्नण, आछी तरिया आपका नहाया धोया रसोई बणाई, अर जिमाया, जिम्या, जीम लिया, तो वने सुसरे ने दाब्यो, सासू ने दाबे, जणा कहे सासू ने, के देखो, देखो सासू जी, थे इतनी दूर जाओ सींचण ने, आपणे तो घरे ही है तुलसी को बिड़लो, पीपल को बिड़लो, अर सुणी दूब है, बार बार दूधा तलाई भरी पड़ी है। अर थारो बेटो बैठे पद में पलाथी मारे, बजंती माला गळगे मां, राम, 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 राम करे। बारे वे तो आया कोनी, के मेरी माँ बजार गे लेती जणा आस्यूं। जणा बापड़ा राजी हो गया, राजी हो गया। दिन उग्यो, दिन उग्यो जणा देखर बोल्या के भाई बेटो तो ये भगवान को है, भगवान दे दियो, पर लोगों दुनिया कोनी माने। लोगों दुनिया कैसी, कैसी है तो जलमगा ई निपूतरा, जलमगा ई निपूतरा तो माने कोनी कोई। जणा देखर बोले भाई मिर्ग छाला आंगी पराई लोगी, सूरज के सामने खड़ राखी, सूरज के सामने खड़ राखी भी तो लोगी आंगी पराईड़ी बत्तीसूं धार छूटी, बत्तीसूं धार छूटी तो बेटा के तो मूंछां पर पड़ी, बहू के घूंघटे पर पड़ी। हे महाराज, बैसाख देवता, पीपल देवता, तुलसी माता, हरी भरी सर्व सुहागणी, हे पीपल देवता, थे ठूठ्या इसी सगळी सबने दुनिया ने ठूठी। हे महाराज, राम, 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 राम।